ए कोई आदमी पढ़ियो लिखियो मिनकी ने पाळी, हियाळा रो मौसम हो, सुबह सुबह 4 बजिया नी टेम हिनान करावतो। कनूं कोई आदमी निकलियो रे, इने क्यों हिनान करावां, मिनकी मर जाई। वो के हिनान करावणो, कोई मिनकियां मरी। आधा घंटो वो आदमी घूम फिरन पाछो आयो नी, मिनकी रा पैंकड़ बोल गया। वो आन कियो, देख, मैं तने कियो नी, हिनान मत करा, हिनान करावणो मिनकी मर जाए, मर गई। वो के हिनान करावणो थोड़ी मरी। के जरा इने पकड़न नीचो ही हूं, अट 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 जड़ गिड़का निकल गया। होशियार कई प्रकार रा वे हो। एक कोई माणस गांवड़िया गांव रो 60 बर रो डोकरो पीपाड़ में आई गयो मेळा में। मेळा रे मांयने फिरियो, दूजी कोई चीज लादी कोनी, कियो नी वे तो FM radio ले लो। मांयने मोटोड़ा सेल घालने। 3-4 दिन बजायो, कियो साळा बोलता नहीं है, खांचन ठोकी रेडिया ने, सेल बारले पाड़े, रेडियो पूरो बिखर गो। कियो ओ, इमें तो आ प्रॉब्लम है, गाँव वाळा जांता रिया, ढोलकियां लारी छोड़ गया। तो सीजन कई प्रकार की व्हिया करे, ज्यूं भादवो लागोड़ो वे जणे गाँव वाळा ने घणी बूझ वे। अर अबार फागण रो महीनो चालतो वे नी, तो गाँव वाळो भले ही सब्जी मंडी सब्जी ले तो के, बीरा ए, कि ओ बूढ़ो रामा समा करे। और सीजन किनी किनी व्हिया करे, मेळो लागोड़ो वे जणे मणियारा री सीजन, मणियारा री घणी बिक्री वे। और आखा तीज वे नी, जण वे ढोलियां री सीजन। क्यों ब्याव घणा वे बेटा। एक छोटो दृष्टांत याद आई गो। एक कोई आखा तीज री सीजन ही, एक ढोली गियो बेरा माथे ढोल बजावणे। ध्यान लगान सुणजो। ए एमदिया मेमदिया फुरके घमडिया धर्मे डब। बात मत कर। ढोल बजावणे गियो, ढोल बजान रात रा पाछो आवतो उण टेम मारग रे मांयने कोई शेर आडो फिर गो। के तो ढोल लारले पाड़े घालियोड़ो, उनके माथा माथे लेन दौड़नो हरू हरू। कियो दुष्टी मार काढ़ी। अबे ढोली कांई करियो, दौड़ता दौड़ता बी शेर री गुफा रे मांय जाय बड़गो। ध्यान लगान सुणजो। अब बी गुफा रे मांयने बड़गो। अब वो शेर विचार करने लागो रे ओले, आज म्हारा घर में अचानक वो कांई आंग वियो है। अब शेर यूं लुलुड़न देखने लागो, उण टेम ढोली विचार करियो रो चातरंग जीव है ने अपणो पापो काट दे। ढोली स्कीम करियो कांई, ढोल ने गळा में घाल गुफा में बजावणो हरू कर दियो, जोर जोर। जोर जोर बजायो के वो शेर भिड़क परो ने एक पाड़ जाय बैठ गो। कियो ओले, आज म्हारा घर में तो बड़बड़ाहट बड़गी है। कांई कियो, म्हारा घर में तो बड़बड़ाहट बड़गी। ज्यूं राकेश जी रे घर में बड़ी आज। म्हारा घर में तो बड़बड़ाहट बड़गी। जेड़े अनूं फिरतो फिरतो आई गो हियाळ को, वो आन के हेठां यूं कीकर बैठा हो? के बेटा कांई म्हारा घर में तो बड़बड़ाहट बड़गी। हियाळ को के ढबो बाबजी, मैं जान नी करनो। अब हियाळ को गियो बी गुफा कने, गुफा कने जाय परो नी लुळ लुळ देखण लागो। उण टेम ढोली विचार करियो, ओ बेटो चातरंग जीव ने अपणा पैंकड़ बोलाई दी। ढोली भळे स्कीम करियो कांई, गुफा रे मांयने दो पौंडा लारले पाड़े दे और एक कांकरो उठान खांचन ठोकी बी ढोल रे। के वो कांकरो बोलियो तऊ तठ। वो हियाळ को आन के हेठां कांई थे को जकी बात बठे ही कोनी। के जरा बठे तऊ तठ बड़ियोड़ी है। अब दोनों ही लड़न लागा। हियाळ को तो के घर में तऊ तठ बड़गी ने शेर के बड़बड़ाहट बड़गी। अब ईरो निवेड़ो कुण करे? अनूं फिरतो फिरतो आई गो बांदरो। बांदरो आन कियो रे भाई थे लड़ो घणा नी हो, मोळो मोळा घणा बैठा, कांई बात है? के बेटा कांई मैं तो कहूं म्हारा घर में बड़बड़ाहट बड़गी ने ओ के तऊ तठ बड़गी, निवेड़ो कुण करे? जेड़े बांदरो होळे बोलियो, म्हारी बात हुणो। के कांई? के म्हारा भाई जी ने चलिया ने विया 6 महीना, जकां रो आवे मने भोमिया जी रो बड़को, जको म्हारी लाल पीळी आंख्यां वे के, उण टेम थे मने पूछ लीजो, थाने बताय देऊं, अठे बड़बड़ाहट है के तऊ तठ। कियो ठीक है। अब बांदरो कांई करियो, कूद परो न बी शेर री गुफा रे ऊपरे जाय बैठो। ऊपरे कोई ऊंदरा रो हो बिल, बी बिल में बांदरा रो गियो परो पूंछड़ो। ढोली ऊंचो देख परो न के अब कोई म्हारी फांसी देई। अब ढोली कांई करियो, बी पूंछड़ा ने खांचने लागो न के बांदरा री वी आंख्यां लाल पीळी। जेड़े हियाळ को न शेर जान के, को बापजी अठे बड़बड़ाहट है के तऊ तठ? बांदरो छुड़ाई परो के थाणो बाप नहीं तो बड़बड़ाहट है, नहीं है तऊ तठ, अठे तो खांचा ताण फंसियोड़ी है। तो कहण रो मतलब है, आपां ने खांचा ताण नहीं घालणी है, जेरो आनंद लेणो है। थने देख न जिया, घरे तो बणावां कोनी, जागण में जावां जणा दो दो कोप पिया। क्यों फ्री रो मामलो वे जणा पिया सा। ऊपरे मेली हांडी ने हेठे दियो ताप, आड़े पाड़े छोरा बैठगा न बीच में बैठगो बाप। बाप पिए ताळा भर भरन छोरा ने घाले कोनी छांटो। ए लुगावड़ी एक पाड़ बैठी बैठी कह रे दुष्टी थारे न म्हारे कांई आंटो, थोड़ो घणो मने ही पा छाई रो छांटो। महात्मा लिखे, आदमी ने होशियार एड़ो वेणो, मार्केट में जावे और बठूं कोई चीज जीत न आवे जणो बो बाजे होशियार, बाकी कने वे जो कोई दे दे जणो बो होशियार नी वे, बो मूर्ख गिणीज्या करे। होशियार एड़ो वेणो केड़ो, एक छोटो दृष्टांत याद आयगो, ध्यान लगान सुणजो। एक कोई राजा री लड़की आपरे पापा जी हूँ उतर प्रश्न करे, पापा। के हाँ बेटा। के मैं एड़ा आदमी हाथे ब्याव करूंला, जको घाली मने प्रश्न और मैं दे दूं उत्तर, जणे तो मारे 500 गठिया पड़ी जको फेरेला। बो घाले प्रश्न, मने नी आयो उत्तर तो मैं बीरे हाथे ब्याव करूंला। लड़की कांई कोकला शास्त्र घोटन पीड़ू इता हिड़दे हाथ करूंगी। राजा रे दरबार में 500 आदमी भेळा वेगा। कुण कुण? ए मास्टर लोग, मोटा मोटा नेता, वकील साहब, गावण आळा, बजावण आळा, हुणण आळा, हगळा ई गया। क्यों फोकट में लड़की आवे पछे। राजा रे दरबार में 500 आदमी भेळा विया, पण बा लड़की नी ठगाई। क्यों? बा तो कोकला शास्त्र पढ़ियोड़ी। एक गांव रे मांयने नौ भाई हा, आठ तो आंधा ने एक काणो। कोई हो तो नाराज मत वीजो, राम जी करिया है। केवे काणा ने काणो नी केणो, केणो भाई सेण। होळे होळे पूछणो रे थारा कीकर फूटा नेण, ओ काम कद वियो रे भाई। एकदम के दां काणा, जण बो री खान मांयने पड़ जा। धीरे धीरे पूछां तो बो हगळी बात बताई दे। अब काणियो आंख ने करी पिंपाड़ी, धर्मशाला जीवण वो ही रवाने को। के नी तो ये आपां आठां ने कमा कमान घालां, के तो अपणे बठे मामलो बण जाए, नी तो बठे ही गठी फेरां। गियो उठे मांयने, बे 500 आदमी बैठा जो कियो, ए, तू कांई करी? के मैं लड़की हूँ उत्तर प्रश्न करूं। कियो, ओहो, थारी आंख तो पड़ी टिकड़ियां री डब्बी है, ज्यूं लड़की हूँ उत्तर प्रश्न करी। गियो मांयने, मार जेड़ी हिंदी बोल जाणतो, जान कियो, बाई जी को मेरे सामने बुलाओ। बुलाया बाई जी ने सामी, अर पूछे, हेमो बाई जी, थे मारा प्रश्न उत्तर दे देवो? के हाँ। के नी दियो तो? के मैं थारा हाथे ब्याव करूं। के काणियो काणची आंख माथे हाथ फेरियो बैठो, मामलो बण सके। अब काणियो लड़की ने प्रश्न केवे, नी तो कोई किताबां में, नी कोई शास्त्रां में, नी कोई वेदां में। घर गूंथ लायो, ध्यान लगान सुणजो। काणियो केवे, नौ शीश 18 चरण, जिन बिच लोई ने एक, के तो राम जी म्हारे तीन कर दे, नी जण रेवे एक री एक। दे उत्तर। लड़की अनुमान के सा, हुणीज्यो ही कोनी, मने पाछो को। काणियो के वो तो बिना बैंड रो रेडियो होवार बोल दी, चमरिया मांडो खोटी मां। काणियो भळे केवे, नौ शीश 18 चरण, जिन बिच लोई ने एक, के तो राम जी तीन कर दे, नी जण रेवे एक री एक। दे उत्तर। के सा आवे ही कोनी, बामण ने बुलाओ। दे दा खया फेरा, कियो आनियो कोई 500 आदमी में लफंग कूद न आएगो तो बिगाड़ो कर देला। फेरा खान लेगो आपरे गांव। 12 महीना 2 साल वी, लड़की किताबां फाड़ फाड़ पागल वेगी, पण वो किताबां में प्रश्न वे तो वो तो घर गूंथ लायो। एक दिन बा लड़की पूछे, हेमो मारा एक आंख रा धणी, पूनम रा फूफा, आखा तीज रा भाईसा, थे मने परणीजण आया जण वो कांई प्रश्न कियो बेटी रा बापा, हाल तक नी मिलियो। वो भाई केवणे लागो, ये गेली मारे लारा आवती ने 12 महीना 2 साल वी, हाल तक नी मिलियो। आहा, के मां भाई किता? के भाई तो थे नौ बचे। आ ये गेली नौ भाइयां रा, नौ तो वेगा माथा, अन 18 वेगा पग। मैं जाणियो दो आंखियां आगली री ने एक मारली पछे हेठा। लड़की के आंचा करम फूटा रे काणिया दुष्टी, थारे कीड़ा पड़े रे थारे प्लास्टिक रा। तो केवणो मतलब एड़ो होशियार नहीं रहणो बनो। चुटकुलो याद आईगो। रामलीला आई तो रामलीला में कांई करियो, जको हनुमान जी बणतो के बी आदमी हूँ एक कोई भाई हूँ लड़ाई वेगी। लड़ाई वी जणे वो लड़ाई करण वाळो भाई कियो, आतना थारी रामलीला मांडी देख ले, हूँ केड़ी कांई मांडे। तो आतना पाठ कांई हो के हनुमान जी महाराज जाई लंका रे मांयने और मां सिया री खोजना करण आई। तो पुराणे टेम रे मांयने सतयुग में तो हनुमान जी महाराज कांई करता के आकाश में उड़ता हकीकत में। आजकल आळा कांई करे, रामलीला मांडे जको। सुणो भाई, नई रामलीला मांडे जको कांई करे के एक बंदणो अन बांधे ने एक राड़ी अन बांधन, बी राड़ी ने पकड़िया पकड़िया उड़िया उड़िया जावे लंका में। अब वो भाई कांई कियो, ज्यूं भाईसा कूंट लाया ज्यूं वो कूंट लेन आयो रामलीला देखण वास्ते। अब राम जी लक्ष्मण ऊभा, राम जी केवे हनुमान ने, जाओ हनुमान, माँ सीता की खोजना करके आओ। अब हनुमान जी महाराज बी जेवड़ा ने पकड़िया पकड़िया उड़ उड़ जावण लगा, जेड़े वो भाई लड़ाई करी और तो कूंट लायो जो खातन ठोकी जेवड़ा रे जो दे हनुमान जी महाराज गुडाणिया नीचे। राम जी रे मुंडा आगे आई पड़िया। राम जी के, को हनुमान, माँ सीता री कांई खबर है? हनुमान जी महाराज के बेरा रे बीच पड़गी सीता, मने बताओ जेवड़ो कुण बांटियो है? तो आपां जेवड़े नी बांटणो भाइयो, राम जी रो नाम रो लावो लेणो है। नी सुणियो तो सुबह पछतावोला 4 बजे पछे। कीकर? आ पेली पेली नई नई बीमारी हाली नी, चिकनगुनिया और स्वाइन फ्लू। इवां री कोई आदमी ने वेगी बीमारी, 20-25 किलोमीटर हॉस्पिटल आगो, बठे जार भोळो आदमी हो, हॉस्पिटल में जार डॉक्टर साहब ने कियो, डॉक्टर साहब, मेरे गुनगुनिया हो गया। डॉक्टर साहब कांई करियो, पकड़न तीन चार एक दिया इंजेक्शन, कियो ऐसे करना, हल्का भोजन खाना। बो कियो बापजी हल्को केड़ो? कियो खिचड़ी वगैरह। अब इण भोळिया आदमी ने नाव याद रेगो, कांई खिचड़ी आ नी है, भूल जाऊंला। अब रस्ते बेतो बेतो करे खिचड़ी, खिचड़ी, खिचड़ी। अन उण देखियो के बेटो नाम चेंज वेगो, कांई खाचड़ी, खाचड़ी। अब वो रस्ते बेतो बेतो करे खाचड़ी, खाचड़ी। धके बेतो बेतो गयो, चौमासा रो मौसम हो, एक कोई जाट बाजरी रुखाळे, बठे जाय परो के खाचड़ी, खाचड़ी। जाट पकड़ गुदीन तीन चार एक मेली, कियो रे मूर्ख, दिन को दोपहर हुयो, मैं तो चिड़िया उडूं अठे आन के खाचड़ी। वो के बापजी कांई केऊं? देखो चूका चोरां सी कीकर वे, अब खिचड़ी में फोड़ो पड़ियो है। अब जाट ने केवणे लागो, बापजी हमें कांई केऊं? तो जाट कांई शिक्षा दीवी के यूं कहे, उड़ चिड़ी फुर। अब वो रस्ते बेतो बेतो करे, उड़ चिड़ी फुर, उड़ चिड़ी फुर। यूं रस्ते बेतो बेतो करता करता गियो के धके कोई म्हारो धर्म भाई चिड़िया पकड़ पकड़ पेट भराई करतो। बीं कने जान के उड़ चिड़ी फुर। वो चिड़िया पकड़ण आळो पकड़ गुदीन तीन चार एक मेली। कियो रे मूर्ख, दिन को दोपहर को, मैं तो चिड़िया पकड़ण की कोशिश करूं, अठे आन के उड़ चिड़ी फुर। वो के बापजी हमें कांई केऊं? अब वो चिड़िया पकड़ण आळो कांई शिक्षा दीवी के यूं के आवो न पजो। अब वो रस्ते बेतो बेतो करे, आवो न पजो, आवो न पजो। धके चार चोर हा, चोरी करता। चोर देखियो रे बेटो आपां ने देख लिया, जण के आवो न पजो। अबे चोर ही पकड़ परान भाई ने ठोकण ढूका। अब वो काठो कायो है के बापजी हमें कांई केऊं? अबे चोर कांई शिक्षा दीवी के यूं कहे, इण मेल दो दूजोड़ो लियो। अब वो रस्ते बेतो बेतो करे, इण मेल दो दूजोड़ो लियो, इण मेल दो दूजोड़ो लियो। गांव में गियो, गांव में कोई राजा साहब हा, राजा साहब रे एकाएक लड़को न वो ही खत्म होगो। अब बीरी हीडी लेन आवे हामी न वो हामी जा, के इण मेल दो दूजोड़ो लियो, इण मेल दो दूजोड़ो लियो। गांव रा हगळा ही केवणे लागा रे मूर्ख, एक हियो न वो ही खत्म होगो के इण मेल दो दूजोड़ो लियो। अब इने भळे ठोकियो, वो काठो कायो है के बापजी हमें कांई केऊं? अब खिचड़ी में फोड़ो पड़ियो काठो। के बापजी हमें कांई केऊं? अबे गांव रा हगळा ही भेळा वे परान केवणे लागा रे मूर्ख, दोनों हाथ ऊंचा करन के यूं के हे भगवान, इन्या वेगो रे। अब वो रस्ते बेतो बेतो करे, हे भगवान, इन्या वेगो रे, हे भगवान, इन्या वेगो रे। गियो आपरा गांव में, बठे कोई राजा साहब हा, राजा साहब रे 20-25 साल हूं औलाद ही नी वी, उण दिन ही सता जोग रो कंवर जलमियो। बठे जान के, हे भगवान, इन्या वेगो रे। गांव रा हगळा ही पकड़न भळे ठोकियो। जेड़े म्हारे सोजू जेड़ो कोई आदमी ऊभो कने कियो लई नी, नी तो क्यूं ठोको, ईरो माथो वेगो खिचड़ी है ज्यूं। वो के हां खिचड़ी। ई खिचड़ी रे चक्कर में इता जूता खाणा पड़िया। तो केवण रो मतलब है, चूका चौरासी है, ओ मानुष तन भळे नी आवेलो हाथ हो भाई, आ जागण भळे नी मिलेली एड़ी।